सीताराम, जय जोहार संगवारी हो। अभी सुबह के टाइम हे और हमन आए हन अभी चाय पिए ला, चाय नाश्ता करे। जीतू ल भूख लगत हे त ओह इडली खात हे। मोला पूछिस त मैं नहीं खाँव कहेंव, भूख नहीं लगत हे अभी मोला, चाय पिए के मन रहिसे तो बस चाय पियत हव। और एमेर के चाय बहुत ही अच्छा बनथे सीपत चौक के पास। और हमन ला सब्जी भी खरीदना रहिस, टमाटर वगैरह नहीं रहिस हे और खट्टा सब्जी भी खाए के मन लगिस हे, तो भांटा मुरई ऐसे देखत हन। और भी कुछ एक आध ठो सब्जी अउ ज़्यादा नहीं, काबर कि अभी हमन ला घर जाना हे। संगवारी हो, एक कप चाय मैं पी लिए हव, दोबारा मोर बर अउ चाय ले गे, मोर संग में पी ले कहिके। ओला पता है ना, मोला चाय यहाँ के ज़्यादा अच्छा लगथे, तो दोबारा पीही ऐसे कहिके ना, मोला उल्लू बनात हे, मोर संग में पीबे कहिके। नहीं पिया? नहीं, नहीं पिया। Thank you. हाँ, इलायची वाला मस्त लगता है चाय। चाय बर दोबारा मैं मना नहीं करौं, अच्छा लगथे त, तो दो बार पी लियो। अब चलथन सब्जी मार्केट। और ए मेरा एक झन हा रास्ता पूछत रहिसे संकरी जाए के, और ये दे देखो यहाँ पर। मोरो दिल हा धड़के तोरे नाम से, डर लागे मोला माया बदनाम से, कैसे आहूँ रे सजना सब जान के। फोन पे नहीं चलाए काबू। कैसे किलो भाई है यार? 80 रुपये किलो, तो 70 पड़ेगा। सेम रेट अभी भी कुछ। हेलो ताई। हेलो भाई। भाटा, सेमी, प्याज भाजी, गोभी। खरबूजा वाले भैया, पपीता वाले। हाँ भैया, खरबूजा, पपीता, ककड़ी, स्वीट कॉर्न। सफेद वो वाले नहीं दिखत हे ना? भिंडी अब खूब आत हे ना, भिंडी भिंडी दिखत हे। इसी की पहचान अलग रही थी, पता? कदम का पेड़। और बेल आइकन को प्रेस करें। आ चुके हैं घर और सब्जी मैं निकाल के रख दिए हूँ। सब्जी मैं ह काटहूँ, जीतू चावल चढ़ात हे, काबर कि एकर टाइम हो गई जाए के, तो दोनों मिलके करे पड़ही। और हंसिया, मैं हंसिया में काटहूँ सब्जी ला, तो मोला ज़्यादा अच्छा लगता है। तो फटाफट मैं सब्जी ला काट लेती हूँ। का का बनने वाला है मैं बता देता हूँ। ये देखो, पहली बैगन देखो, कितना मस्त दिखत ना, एकदम गोला गोला सा। और ये रहिस मूली, तो बैगन मूली खट्टा में बनही और साथ ही साथ बनही भिंडी और आलू के भुंजिया। मजा आही। तो चलो फिर रखथन, मतलब बाद में मिलथन फिर आप मन से हमन। ओके, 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 ओके। अच्छा, ठीक। तो एती बर हमर खाना बन के रेडी हो चुके हे। मैं खाना निकालत हौं और ये हरे भांटा मुरई खट्टा मा और भिंडी आलू के भुंजिया। तो दोनों ही सब्जी खाए के मन रहिसे, तो दोनों ही सब्जी बना लिए हन। अभी मैं ह निकाल देथौं गर्मा गर्म थाली। और जैसे कि अभी मैं ह बताए हूँ कि शादी में जाने वाला हन, तो काखर शादी ओला नहीं बताए हूँ, तो यही वीडियो में मैं आप मन ला बताहूँ। तो सबसे पहले दिखात हूँ आप मन ला शादी के डेट जब फिक्स होइस हे ओखर वाले फ़ोटो, जो कि अभी कुछ 15 दिन या फिर महीना दिन पहले के बात है, है ना। तो ये ह वही फ़ोटो है जब डेट पूरा फिक्स होइस हे ओखर। तो इंखर मन के रिश्ता कब फिक्स होए रहिस हे, ओहू ल बता देथौं। एक साल होने वाला है। ये देखो, ये रहिस ओ वाले क्लिप, जेन टाइम बाबू खत्म होए रहिस हे ना, ओखर 1-2 महीना या 3 महीना के करीब। तो ओ टाइम ना मैं ह वीडियो ज़्यादा नहीं डालत रहे हौं, और एक रीज़न अउ रहिस हे नहीं बताए के, कि जेन दिन शादी होही ओही दिन बताहूँ करके। कई बार का है, रिश्ता म नज़र लग जाथे ना कई ठो, तो ओखर वजह से नहीं बताए हौं मैं ह। मैं बोलूँ कि चलो, जेन दिन लगही ओ दिन तो फिर बताए ल पड़हीच, तो अभी से नहीं बतात हौं। ऐसे करके देख सकथो हमर नंदोई भाई, ननंद और नंदोई, मोर ननंद ए ह, चाचा के बेटी। तो ये रहिस आज के वीडियो।